जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के अनुपम भार्गव, सृष्टि फिल्म प्रोडक्शन देखइया मन ला नमस्कार करथव। और आप सबसे यही कहिहूँ कि ये जो फिल्म प्रोडक्शन है, नवा नवा फिल्म लेकर के आवत है, बहुत अच्छा टैलेंटेड मन एमा काम करथे। एमा हमर एक झन भाई काम करथे, अग्नि नवरत्न जो है, दिखे में एकदम फुल खाली टपोरी टाइप दिखथे, लेकिन हीरो है। और नोनी फिल्म भी है, बनाए है दू भाषा में, हिंदी छत्तीसगढ़ी में, जो कि सृष्टि फिल्म प्रोडक्शन के यूट्यूब चैनल में हवय। एला आप मन देखो, शेयर करो, मया दुलार दो, अपन आशीर्वाद दो। और ओकर ये एक्टिंग भी करे है फिल्म में, डायरेक्शन भी करे है, एकदम मतलब मल्टी टैलेंटेड है। Editor, writer, actor, director, DOP सब काम करे, ऑल इन वन। ये हमर छत्तीसगढ़िया मन के खासियत होथे, छत्तीसगढ़िया आदमी मन सब कर लेथे, है ना। और हमर जो गेम शो आत है जीतव खेल खेल में, ओकर पहली एपिसोड में अग्नि भी भाग ले है, पार्टिसिपेट करे है, खेले बर आत है, बहुत जम के खेलिस हे। आप मन ला एकर परफॉर्मेंस देखे में मजा आही। और सृष्टि फिल्म प्रोडक्शन के जतका दर्शक मन है, सब झन से यही कहूँ कि सृष्टि फिल्म प्रोडक्शन ला आगू बढ़ावा, काबर के आपके अपन चैनल है। और बेटी बचाओ जैसे गंभीर विषय में आप मन फिल्म बनाए, ओकर बर आप सब पूरा टीम जो है बधाई के पात्र हो। अइसने खूब तरक्की करत रहो। तो जय जोहार संगवारी हो, आप सब झन ला मोर नमस्कार।